ले ताई तले ला दूं। हाँ, वो बाढ़, बाढ़ टेम। तले टेम थे तो हाँ चलां। इतने बाढ़ थारो, इतने बड़ी। नहीं, मैं बाढ़ तो लेऊं। तो थे थाओ चलना पड़े। हाँ, बाढ़ ले, बाढ़ ले, 2 घंटा ही है। नहीं, मान लो, तो ले लुदे आलो, तो तलावे यार। गया फिर नुगो बगनो हम थार कठे करूँ, नेड़ नेड़ गांव धकड़ा फिर लिया। तो थे तला, तला दे तन माल तो। कराओ, कराओ, तो काम कर, थार करा दूं। टेंशन क्यों ले, मैं बैठो थार, काम करो। ले तो माल त्याल भी मैं थू तो नहीं, माल तंबू तन दवे। केड़ तंबू? हपना में ब्याव ला, हपना में। ओ, यूं? तंबू तनिया ला। उन तो हुतलो मन लोली ने ब्याव ला हपना आवे। यूं? कराऊं, कराऊं, थार सपना साकार कराऊं एक दिन। ना, इतो तल दूं। ओ, इतो कर दे न, फिर हाला। ते मा थारे टुकड़ा पेड़ा करूं, तन रोटी खाड़ूं। आ लाड भाई, मैं ताई तलू लात ला, उतो माल उते कर दो, अनु ते उते। ताई उते? माल जीव लो उते, अनु ते उते। जीव उते? ओ, अच्छी बात करे तो ते। एन थान बोलता ही बताऊं, भले इतो। काई बले? ताल तो बले, ताल दो। ताल दो बले? हाँ। ओहो। थे तो माल हम दो तो नहीं, थान ताई तूं। हाँ। थे मन थोड़ा हम दो तो नहीं। हम दो घणी हम। फिलो मैं तन ताम धणी तलू पे लिया हूँ। हाँ। अरे तार ब्याव करा दूं तो टेंशन क्यों ले तू? बादन मैं तन ताम धणी तलू। हाँ, काम हो, इतो कर दे, अबे इतो करियो, दादू कर दे कर। हाँ, चल ले, चल ले। करो, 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 दादू मोटिया रहंदा, तार बीन ला फूट री। ठीक, मैं धणी ताम धाम धणी तलू, माल बीन ले लियो। हाँ। पत में दन बैठ बैठ बात तला। हाँ, खत खत कर, खत खत। हाँ, खत में धणी तलू। माल बीन ले नाम ले बात माल दी धणी तलो, तलो लेवे। ताई, हुणो, हुणो, एक अठे बात कहूँ, खुशखबरी आज। हाँ, काई खुशखबरी? हट के हुणा। 2 मिनट, अब इतनी खुशखबरी है। हाँ, हुणा। गांव रो मायने एक छोरी आई है। काई बात करे? हाँ। अरे तो काम करे, क्यों बीच बीच? तो ते ना गुले जा रे। तो काम कर, हट के काम कर। अरे तो ब्याह वाली बात है ताई। नहीं यार, मैं तो नापे हमजा दूं, बात हो गई हमजा। बाबला ब्याह वाली बात है, मन्ने आदो मत ले लो। हाँ, तने बताऊं तो, ठीक है भाई? ठीक है। आठ सवाल जवाब पूछी, आठ सवाल जवाब दो न बीनणी। आठ सवाल जवाब देणा है खाली। आठ सवाल रे बस? हाँ। 16 रे दे दूं मैं जवाब सवाल। 16 रे दे दो? हाँ। बात 16 रे दे दो, लुगाई पक्की थाने। हाल भाई, हाल दो तो तीन बोलो। अरे, हुण भाई। बात हुई, लुगाई मने लीधा बात भाई। ले भाई, हाल जन, हाल। हाल, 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 हाल। आठ सवाल जवाब देवन बीनणी जीतो। मजा आई गया। अरे, थने तो नहीं होता है, मैं लाऊं, मैं। मैं दे दूं। अरे, मैं लाऊं, मैं, मने था है, पुलिस। अरे, कौन लेवे? अरे, मैं लाऊं। कई पन्नी जन आया कई? हाँ, जाओ। मुंडो दादा धान कौन पन्ना है? बीन ला ऊपर बैठी जाओ। चलो, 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 चलो। चलो, चलो। उठे बैठ। आई गए थे? हाँ, आई गया। बैठो। नचो, नचो। यूं हटके बीनणी नहीं मिलिया करे। ना बीनणी तो देख लो नहीं। अरे, अरे, हट बैठ। हट बैठ। तोतिया। हट बैठ। अरे, घणी लागोड़ी है। नहीं, बीनणी तो जीत ला दे। हाँ, आशीर्वाद काई करनो पड़ी माने? मुंडा तो तीना रे एड़ा लागे है। वा छोड़ो, पाणी पियो। पाणी तो मानते हैं, पूतो माने बीनणी नहीं बताओ माने। माने बीनणी उतो लेकिन पाणी पावजड़ है। पाणी तो तन पियो, मैं थाने मैं थरतो तर दे फुल। मां काई कम मां थान सवाल और जवाब। छोरी है मारी 18 साल री। हाँ। कितनी वो पहली? पहली, पहली। जोड़ रही हो? इन्ने जोड़ रे वास्ते मने एड़ो आदमी चाहिए जको दिमाग को बहुत ही होशियार होवे। हाँ, होशियार तो मां तो नहीं हाँ। थे तो घणी हो। हाँ। अबार मैं एड़ा सवाल पूछूं, जको भी जवाब दे दियो। हाँ। टोटल आठ सवाल है। हाँ। जको सही जवाब दे, ठीक, ठीक। उन्हें मैं बीनणी देव। हाँ, बीनणी देव थे। बीनणी थने घणी भावे? बीनणी भावे। सवाल जवाब दिया बिना ही मैं दे दूं बीनणी। नहीं तो दे दे, थे पूछो ताई भाई। ठीक है? हाँ। ए माल भाई है, ए दे, मैं देऊं। हम चुपचाप हुणो के हाँ, नहीं साहब, हुणा। ठीक, ठीक। हुणो? वाह, वाह। एड़ी की चीज है। हाँ। ठीक है? जकी अपर पत्नी री है। हाँ। उन्हें दुनिया देख सके। ठीक है। सब लोग देख सके। ठीक है। हाँ। पर धणी नहीं देख सके। एली ताई तीर है। कौन ठा? पण एली बीनणी माता ही तला। किनी ध्यान कोनी? पण एली बीनणी माता ही तला। रोटे बनान गाल जान। पण मानी दे तता थे दे तो। माने दिता हो तो नहीं, दूधन दिता हो, इतन मां बीनणी ताई तला। उतर कोन ध्यान? मन ध्यान है सा। तला उतल भाई लो। तन कोन ध्यान भाई? मैं बता सकूं। हाँ। बताओ। फिर विधवापण नहीं देख। विधवापनो? हाँ। चमन भाई। आपां मळ दां तने। थोड़ा बिदामा खाबो करो। बिदामा तो चली। जणा तो मार दे बींदणी अपन पहले। मार दे। देख ले। वो छोरो थारे करमां में लिख्योड़ो मने लागे। अगलो सवाल पूछूं, अबार ठा पड़ जाई। आठ मूं पांच रा सही दे नी, उणने ले आवां, ठीक है? घणो खुश होने री जरूरत नहीं है। अगलो सवाल ओ है। बोलो। कि तुम्हारी माँ का तो होता है चौड़ा। हाँ। और तुम्हारे बाप का होता है लंबा। ऐसी क्या चीज है? तो लिटला थान दा ताई तो बात लाई तो। अरे, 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 गलत कोनी, गलत कोनी। अरे, गलत नहीं है भाई साहब। तावळ बोलो, तावळ। सवाल रो जवाब आवे कोनी, होशियारी गलत, गलत नहीं है। तो तई है। सवाल पूछे, सवाल ढब जा। सवाल तो तावळ जवाब ध्यान है कि नहीं है? तावळ बोलो थे तो। जवाब कोनी ध्यान? मने ध्यान है साहब। कोनी ध्यान है? मत तो। हाँ, हाँ, याद आगा। मतलब माता रो ओनो और पिता रो सापो। ओ या करे। मैं थाने कहूँ यार, गलत कोनी यार। सही, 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 सही। अबे तो मजो कर सके हो। अरे, मजो ले सके। ठीक है। ते तो। अगलो सवाल मैं और बड़ो पूछूं। हाँ, पूछो। हाँ सर। थाने ध्यान नी, उछलिया मत करो। नहीं, मने ध्यान तो नी, गलती हुई। यूं थमा थमा कर दियो। हाँ, हाँ। अगलो सवाल है। पूछो। घर में सब चतुर चीज काई वे? चतुर चीज तो मारी ताती है। मारी ताती है नी, माती नी बूंदे। बा रोती फिरे गलियां में जकी। पूरी पूरी साफ सफाई लाते, एन एकदम लोटी बनावे, थई बनावे। हिनान तले तीन बार दिन में। गलत जवाब। हाँ, चाची, चाची सही है। गलत जवाब। अरे मैं बताऊं सर, झाड़ू है, झाड़ू। सब हूँ चतुर चीज। ओ छोरो मुर्दियो तेज पड़े दिमाग रे मामले में। मने तो देखां काई में थार करम है। हुणे तो होतिया। हाँ। ओ की मजो कर सके हो आपणे। तो न ओ? हाँ। इने अब थो तो ले ले दोनों भाई। थारा दांत भांग दे, दांत बाहर निकल। अरे, अबार मत तो, अबार मत तो। ठीक है। अबार, अरे, अरे, मत तो। हाँ, पूछो, पूछो, सवाल पूछो। हाँ साहब। तीन सवाल जवाब सही दे दियो है। हमें लार रिया पांच सवाल। अब तो मैं दे दूं पत्ता। पांचों रो सवाल अगर दोनों ही सही देवो तो चांस बने, नहीं तो दरवाजे माथे ऊंधो मुंडो करा और लारूं। समझ गया? थो तो हाँ, मन था है। मैं आई दाऊं पहले ही, थो तो दम। अगलो सवाल ओ है कि भरिए जमाने रे मायने भूखो कुण निकले? वो तो दिल हवे तो को निकले। भले जमाना में तुन भूखो निकले। हाँ, गेलो जो कोई निकले। गेलो भूखो को रहे नहीं। गेला तो हो था। भरिया जमाने में कुत्तो निकले करे खेत रे माकर भूखो। कुत्तो तो खेत में है नी। खेत रे माकर नी, काकड़े मतरे कितना ही पड़े रहे, कुत्तो नहीं खा सके। हाँ, जन सही है। सही जवाब दियो है। इलो ताई तला मैं। इलो तीन तीन तलना पड़ी। दिमाग राखो, दिमाग। दिमाग आलो छोरो है। थोड़ो तीन तन। हमें लास्ट सवाल पूछूं, मैं हगड़ा नहीं पूछूं। लास्ट सवाल थे अगर सही जवाब दे दियो तो बढ़िया, नहीं तो करम किना तेज काम करे। कहावत घणी थान हुणियोड़ी हैला और थोड़ी सेक्सी भी लागेला थाने। भले लागे। पण गलत नहीं है। हाँ, तो नहीं, हमें बोलो तो मना। रातो रातो रतायो, थामी बेन गतायो। आ काई चीज वे बताओ थे? लातो लातो तई वे। तई वे लातो। थाई कोनी। ठीक है साहब, मैं बताऊं। ध्यान ध्यान दो ना नहीं। बता दो। पत्ता। मोटियो। मोटियो। हाँ। एकदम सही जवाब दियो है। आप जीत गया। घणो खुश मत हो, हाले घणा सवाल भळे मैं पूछ लूं। हाँ, पूछो। ठीक है नी? छोरी ने पाल मोटी दोरी घणी करी और सवाल लार को दिर जेनी। हाँ। मैं तो आपरी शर्त मैं पूरी कर दी, और थां काई चाहो पड़े? शर्त हाले घणी है। आन दोया ने तो कारां घरूं बारे। मारी बात हुणो थे। इन 10 और ध्यान रुलाओ काई। एक नंबर हुन्नो है, एक नंबर दारूड़ियो। बिल भीतर मा थे ता। हाँ, बच्चो है दिमाग वालो। अरे दिमाग बोले पेट देखो गांव में जापरान थे। दिमाग तो मानता जमीन तिथि है, मानता दया तिथि है, अंत तो क्या तू डबतो? पेट घोड़े चढ़ियोड़ी है बंदे। अरे धरो, धरो, धरो। घणो होशियार पड़े गई। 70 साल लिए हूँ, थार जड़ जड़ा मार पोता है। पावणा हटाओ। पावणा। बाई ने मैं फेरो दे दूं कातिक पुनू रा। हाँ। थे दिमाग का लो। हाँ। मारे नशा पतो नहीं चलेला छोरी रे। नहीं सा, नशा पतो के नहीं करूँ। के नहीं करो? हाँ, कोई थोड़ा वो छोड़ दे हूँ जी। ये? हाँ। तो मैं छोरी ने अबार हाथ मिलवाड़ दूं। हाँ। थां नाम कर दूं। हाँ। घणो खातो नहीं पड़नो। अरे, अरे बाप रे। छोरी मैं दे दूं। हाँ। पण मारी एक शर्त है। हाँ सर। मैं 1 लाख रुपया लेऊं पहला। पहला? घर है जण तो हाथों हाथ लेन आ जाओ। मैं तो कदी ब्याह के कोनी, 1 लाख रुपया। नहीं, एक काम करो, लियाओ थे पहले। लाख रुपया लावणा पड़ी। 10 मिनट में लियाओ, मैं बैठो हूँ, छोरी ने हाथों हाथ रवाना करूँ। भाई, लाख ही कम हो गया। म्हारे कन नहीं है ऐसा लाख, कठूं लाऊं? कोनी है? 12 महीना टाइम देवो तो मैं कमा लान दे दूं। यूं बींदणिया होरी कोनी है। हाँ। पइया तो है कोनी फकीर कने, काई करां? छोरो थाने है तो पसंद, पसंद है? वाह। देखो पावणा। हाँ सा। अगर लाख रुपया नी है, कोनी है सा। तो एक सवाल मैं पूछूं, लास्ट सवाल। हाँ। जवाब दे दियो तो छोरी थानी। सवाल रो जवाब मैं दे दूं। पूछूं सवाल? पूछो। सवाल ओ है कि धर भीजो धरकणो भीजे। हाँ। भीजे कलम रो पागो। हाँ। आगा ले लो सिरक पतना, लागे लोही को दागो। मेहंदी। सवाल जवाब सही दे दियो। कर दो। जवाब बिल्कुल सही दियो है। अब मने पइया नहीं देवणा पड़े? अब मैं पइया नहीं देऊं। हाँ। म्हारे तो ओ ईज कहणा पावणा। हाँ। मैं और देश और दुनिया ने आ ई कहणो चाहूँ हूँ। हाँ। कि नशो पतो नहीं होणो चाहिए। सही है। और आदमी में दिमाग वे और एड़ी बौद्धिक शिक्षा वे, वो आदमी जिंदगी में कदी अटके नहीं। सही है। और मैं बिना परिचय, बिना देख रेख हूँ म्हारी बच्ची थारे नाम करूँ, मने पूरो भरोसो है कि म्हारो पावणो होशियार है, समझणो है। सही है, थाने कहीं और बनी आवे। ऊबा हो जाओ, बाया ऊबी हो बेटा। खंता वो घणी है कई। अरे, अरे। भाई, बेटा, अरे, की कमी नहीं आवण दे। हाथ आगे कर, हाथ आगे करो, अटले हाथ मिलाओ, ठीक है? छोरा चाहिए। एन आ छोरी म्हारी तो घणी कोनी, खुद री है। मैं इने पाली हूँ, म्हारी खुद री समझन, हाँ। पण मैं होशियार आदमी देवणे रो वादो करियोड़ो। नहीं, आपने कहीं और बनी है, ठीक है? आप बेटी घणी होरी रही। होरी चाहिए हो बेटा। अरे वाह। अरे मने कहीं नहीं चाहिए, आप लड़की चाहिए। म्हारी दीदी, म्हारा आशीष पावणा हाथे, ठीक है? कई वे जण घंटा हूँ, कई वे दाई जाऊं, एड़ो होशियार आदमी कठे बैठो? इतिहास रा पांच सवाल बणा लायो, जका रा जवाब दे दिया। मने काई चाहिए शिक्षा हूँ आगे बढ़न। म्हारी बेटी घणी खुश रही, अब मने की नहीं चाहिए। पगां लागां। और की जरूरत कोनी, की जरूरत कोनी। के करे थाने जीव में होरो ये भाईड़ा? नहीं, बिल्कुल, आपणे फुल होरो है। होला, होला ही दे, मने तो थे तो पीन नहीं पहला उदय तो मामल, मैं तो पाव लिया हूँ, बोतल लिया हूँ, होता ही। मेहनत करी। पीन पलटा हूँ, मानता ही। तो थारा भाग जागा है रे। तोतलापणो बंद करो न, थे की कहवता ने। हाँ, तो आपने मैं आ चीज कहवतो, म्हां तीनां में कोई फर्क नहीं, पर ओ बच्चो पढ़ियो लिखो, ठीक है, ओ हर बात ने उत्तर दी, ठीक है, और शरीर में म्हाणी कोई कमी नहीं है, पण आदमी पढ़ियोड़ो है, यानी पूरो मतलब वो है कि सब हूँ तेज है कलम, कलम रे आगे कोई चीज नहीं है, कलम ही वो हथियार है, आप किने भी काट सको और उसका कोई काट नहीं है। तो सब लोगों ने आ ईज कहणो है, आपरा बच्चा ने सबां ने पढ़ लिख और शिक्षित बणाओ, क्योंकि शिक्षित वेला नी तो बे कठे नी अटकेला, नौकरी नी लागेला नी तो पण बे बिजनेसमैन बणेला। धन्यवाद साहब। पढ़ियोड़ा कितना हो? 12वीं। 12वीं पास है। शिक्षा री ओ महत्व है, देख लो। ए तो मैं थाने ध्यान ही है, थाने की ठा ही कोनी। ठा नी जण थाने बीनणियां कुण दे? दी कौन सा, देखो। पढ़ाई करो। हाँ। अबे बच्चा ने वहाँ पढ़े, शिक्षा फुल दे। पौष्टिक आहार खाओ, म्हारी जेड़ी बॉडी बणाओ। बॉडी तो बणा लो, ठीक है। तो रिक्वेस्ट है, सोशल मैसेज है, अच्छा प्रयास है नए कलाकारों का। चैनल को सपोर्ट करना, वीडियो को शेयर जरूर करना। राम राम। Thanks, Ram Ram.